दोस्तों, मैं बहुत खुशी के साथ में बताना चाहूँगा कि आज, निंग्है नाम एन्दरा साहब? जीवन। जीवन मिंज, और निंग्है साहब? जोसेफ मिंज। जोसेफ मिंज। इन्ना ईर पूरा परिवार के साथ नू नेहा धरम बहन रई अदिगी अगुवाई ती चचकोपो पद्दन ती बरचका रअनर। ईरिम इन्ना पूरा परिवार बरचका रअनर मिलरार की ईर 13 झन घर वापसी मंजकी रहचा। आर इन्ना पुना बरचर और ईर अपन धरम अमर की दूसरा तरह धरम काना की कारण इदिन मनी कि आलर गे शांति चाहिए, सुख चाहिए, प्रेम चाहिए। लेकिन शांति और सुख मल ख़क्खरना के चलते नम्है कुँड़ुख़र रअनर आर भटकरनर। तो एन बआ चाहोन कि इन्ना नम्है समाज ता आलारिन सचमुच शांति की जरूरत रई। मन की शांति, विचार की शांति, कत्था की शांति। नाम अशांत मनर की नाम कुद्दर लेकर भटकरा लेकर दत। इन्ना एंग्है एड़पा नू बहुत सारे झंडा गड़ी मंजकी रई और ई झंडा गड़ी मंजका के बाद नू नीकिम इसन बरआ लगनर होरमर की सुख शांति और जो बीमारी सिमारी अबड़ा भी थी, वो खतम मनी काली। बीमारी के बारे में बआ चाहोन कि बीमारी भी कई तरह से मनी और कई कारण की वजह से मनी। बहुत सारी बीमारी रई, आ बीमारी डॉक्टरी इलाज ती ठीक मनी। बहुत सारी बीमारी व्यवहार ठीक नंजकन ती ठीक मनी। बहुत सारे आलर गे जो विचार रई अदिन ठीक नंजकन ती मनी। इदा भूत प्रेत ती परेशानी मनी। से चलते एन बआ चाहोन कि इन्ना बीमारी की कारण हूँ अख़अर की नमा गे निवारण अख़ना चाही। तो ई पहल नन्ते हुए सत्य की और प्रेम की शांति की रास्ता इदा लगदम। तो एन जीवन साहेबसिन बओन, साहेब नीन तेंगा कि इन्ना जो निंग्है एड़पा वापसी मंजा, आबरिन तो निंगा गे कत्थ लग्गा लगी? बहुत एकदम एंगा खुश, एड़पा गे शांति नू खुश, आराम से कदम रअदम, आराम से बिताल, और आराम शांति नू रअदम, मनन। दव लग्गा लगी। दव। इन्ना पूरा परिवार बरचका दर नी? ख़द्दर मन बरचर लेकिन निंग्है परिवार बरचर। तो नीन निंग्है नामे तेंगा साहेब, अदी के बाद में तेंगा कि निंगा गे कत्थ लग्गा लगी, नीन कोहा नीन मिगदे मला? इस कोहा, हाँ। तेंगा निंगा गे कत्थ लग्गा लगी? एंगा बहुत खुश नू रअदन। बहुत खुश नू रअदन। हाँ। तो इन्ना सचमुच बहुत ही दौले नलख मना लगी, ई दौले बेड़ा नू छोटा सा संदेश के लिए एन प्रेमचंदसिन बओन कि नीन छोटा सा संदेश चिआ इस सुंदर सा समय नू। इन्ना नम्है आलर भटकरा भटकरा दूसरा तरह कालियर, इन्ना बरचर और बरचका के बाद नू ईरिन अम्बा मल लगदन, ईरिन मल अम्बा लगदन, ईरिन लगातार एन ईर गे संपर्क होदन ताकि ईर गे एड़पा नू सुख और शांति और जो पहले से दुख तकलीफ रहचा अदिन तो निमा गे अक्कुन बढ़िया लगी कि मल लगी? बढ़िया, एकदम बहुत बढ़िया। बहुत शांति ख़क्खरी। बहुत शांति। तो एन्नेम नन्ना की जरूरत रई। नाम एन्ने ना ओन्टा ओन्टा आलन ख़ोंड़ोत समटोत तो नम्है आलर मल भटकरोर। से ले ई सुंदर समय नू प्रेमचंदसिन बओन कि छोटा सा संदेश चिआ। ये बहुत खुशी की बात है कि इन्ना नंगा गे चाला अयंग गे असीम कृपा ती, दादस गे अगुवाई ती नंगा गे ये प्रार्थना सभा और ये चाला पूजा गही नंगा अगुवाई ती नंगा केतना सुंदर एड़पा नू सुख और शांति मना लगी रई। मानिम तन गे शांति, मन गे शांति, विचार गे शांति और धन गे भी शांति इस दुनिया नू बहुत जरूरी रई, ताकि नंगा शांति की स्वभाव, सुख की अनुभूति नना की नंगा एड़पा पल्ले नू, ख़द्द ख़र्रर नू, होरमे मझी नू उज्जा उक्का गे एका किसी लोला चोन्हा ती नंगा व्यवहारिक कार्य मनो आज बहुत अच्छा रई। एन्ने दादस गे अगुवाई ती नंगा मझी नू बहुत सुंदर ढंग ती नंगा नलख मना लगी रई और आलर हेद्दे सुख और शांति की बौछार मना लगी रई। एका रूपे ती नंगा इन्ना एरा गे ख़क्खरा लगी रई। दे सन्नी कत्थेम दम बआ की एन होरमर गे मझी नू अपन कत्थन मुंजलदन। जय धर्मेस। तो सिसैन ती कर्मी धरम बहिन बरचकी रई, अदिन बओन कि छोटा सा संदेश नीन चिआ, एन्देर सोचअर की इन्ना बरचकी। एंगन गा चाला अयो इन्ना चाल चिच्चा, इन्ना बाचा कि बेटी नीन इन्ना धरम अगुवस गही एड़पा कलय, और इन्ना चाला अयो एंगन बआ लगिया 2-3 रोज बाचा कि डंडा धरआय बेटी, डंडा धरआय बेटी बआ लगिया। तो एन बाचन अयो, एन एकसन ती डंडा धरओन, एन एकसन ती एंगा लूर ज्ञान रई एन्दरा हूँ मल्ला। तो बेटी एन लूर और ज्ञान निंगा गे चिआ गे रएन, तो एन जलूर निंगा गे लूर और ज्ञान चिओन बेटी। तो इन्ना धरम कंडो, इन्ना धरम कंडो शक्ति खूटन ती इन्ना शक्ति जलूर चिओन बेटी। इन्ना नीन धरम अगुवस गही एड़पा गुचय, और गुचय, और चाला धर्मेस एंगन बाचा, एन बाचन एकसन ती बेद्दोन तो बई का चाला अयो धर्मेस की, आयो, आयो बेटी, नीन कालय, असानुम आस गही ख़ेक्खा तुरु निंगा गे चिओन, आस ही निंगा हुरमी शक्ति ख़क्खरो बेटी, आस निंगा गे शुरुआत नू इन्दा शक्ति चिआ लगदस, बुद्धि चिच्चस, ज्ञान चिच्चस, और आस निंग्है भगवान हिकदस बेटी, आस गही ख़ेक्खा तुरु नीन डंडा धरआय, और निंगा गे शक्ति और ख़क्खी, इन्ना शक्ति और भक्ति निंगा ख़क्खरो बेटी, बअर की एंगन चाला अयो धर्मेस इन्ना चाल चिच्चा, उन्दुल मला उन्दुल चिच्चा, तो एन बाचकन कि मला उन्दुल एन्देर गे बआ लगी, बअर की दूसरा रोज बाचा, तो दूसरा रोज नू इन्ना दादासिन इन्ना फोन नंजअन और मेंजअन, तो इन्ना बिफे उल्ला बरके, चिके, बअर की एंगन दादस बरचस, बाचस, ख़ने एन बअर की इन्ना बओन, एन बओन, एन बओन, एन बरओन, बअर की एन बाचकन, और इन्ना चाला अयो धर्मेस इन्ना धर्म अगुवस गही, इन्ना खेडमुलिन ओन्दरस, ओन्दरा, एन्देर गे एन्देर ओन्दरकी रई, इन्ना शक्ति और भक्ति चिओन बअर की, और इन्ना दादस गही इन्ना ख़ेक्खा तुरु, एंगा गे डंडा चिओन बअर की, इन्ना आयो मेख़की रई, आयो मेख़की रई, इन्देम बअर की एन जय धर्म नना लगदन, जय धर्म। तो चचकोपी पद्दन ती हूँ बरचकी रई, मइय्याँ अगुवाई नना लगी रई, और अधिक अगुवाई ती इन्ना 16-17 झन बरचका रअनर, तो निंगन बआ बेद्दन मइय्याँ थोड़ा सा संदेश है। हे चाला अयो, एन गा अंधा मनवा रई नियो, सवाल गही जवाब गा नीनिम चिओय चाला अयो। एनिम चिओन बेटी, निंग्है एड़पा नू एन, नीन एंगन ती बहुत लड़चकी बेटी, डंडा हूँ आगु नीन पोल्लोन बओचकी बेटी, निंग्है एन चेतवन हूँ चिच्चन बेटी, निंग्है एन लोटा गने हूँ निंग्है दिमागन लाचन बेटी एन, पोल्लोन बओचकी दरा एंग्है मलिक तो ने मल्ला अयो, नीनिम, नीनिम, नीनिम तुरा नू और एंग्है अक्छाई रई बेटी बाचन, अन्नु नीन बहुत एंग्है गने लड़आ लगी बेटी, सिरा सितंता हकीकत गही रूपन निंग्है एड़पा नू एदचन बेटी, और अक्कु नू छाहर एन, अन्नु नीन एंगन ती बहुत नीन लड़चकी बेटी, एन्दरा एंगा गे अम्बा चिआ बआ लगी नीन लड़आ लगी, इसीलिए निंगन एन, निंगन सिरा सिता का आने वाला रहचकी बेटी, मगर निंगन एन धर्म अगुवास गही, दादस गही दुरा नू ओन्दरन बेटी एन, शक्ति खुट्टा के लिए, शक्ति खुट्टा के लिए निंगा गे, शक्ति डंडा दादस तिनिम निंगा गे होय बआ कुल्ला बेटी, निंगन एन, निंगन एन सिरा सिता, सिरा सिता गा धर्म घड्डा असन गा नीन काय बेटी, मगर निंगा गे शक्ति डंडा, शक्ति डंडा निंगा गे दादस ती होना रे बेटी, इसीलिए निंगन एन दादस गही दुआर एन ओन्दरन बेटी, नीन तो, नीन तो, नीन तो अंधा मनवा गही रूप नू रअदी, नीन बहुत दुख गही तकलीफ नू नीन तो रहचकी बेटी, मगर नीन एकासे दुख तकलीफ नू नीन, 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 नीन जरूर दुख तकलीफ ती नीन नोड़रोय बेटी, बहुत नीन, बहुत नीन तकलीफ नू रहचकी बेटी, चैरो कोड़ा नीन बाल बच्चा के लिए कुदुआचकी बेटी कदम, मगर निंगा एकसन हूँ शांति, डॉक्टर ती, ओझा ती, मतिर ती, एकसन हूँ निंगा गे शांति मा ख़क्खरा बेटी, ख़ेक्खा ख़ेक्खन समटचकी दरा नीन एड़पा नू उक्की किरकी बेटी, इसीलिए निंग्है, निंग्है स्थिति रियन बेटी, दरा निंग्है एन दुआर नू ए बेटी, एन निंग्है हकीकत रूप लेके बरचन बेटी, एकासे एंग्है नीन सेवा और पूजा नंदी, पुलदी, बआ कुल्ला निंगा ती एन परिचय हूँ नंजन बेटी, निंग्है एड़पा नू एन अम्मे तुंदियन बेटी, अम्मे हूँ बिद्दियन बेटी, धन हूँ तुंदियन बेटी, मगर नीन इल्चकी, अउला इल्चकी बेटी, दरा पूरा परिवार नीन लटी दरा कुल्ला गोट्टे एड़पा नू पल्ले नू नीन बिदकय बेटी, मगर एन रहचन बेटी, एकासे निंगा गे, एकासे निंगा गे एथरोन बेटी, एन रहचन, हुरमी पूरा नना गे एन निंग्है दुआर नू एन खड़ा रअन बेटी, पूरा एन पद्दा खेप्पो नू, टोला महला नू, देश नू, विदेश नू, हुरमी नू एंग्है रक्षाई रई यो, रई तो अच्छा लेखा डहरे नीन एदा की चाला अयो, ठीक रई बेटी, जरूर एन हुरमी डहरे गे एन खुला तो रअन बेटी, ठीक रई, दव लेखा नीन शांति चिके बेटी, एकासे नीन एंग्है लेके, परिवार लेके, आगे और पीछे नना लगदी, अन्ने नीन होरमा गे सुख और शांति चिके, होरमा परिवार गे एन सुख चिओन बेटी, जरूर एन आर गे दुखन एन नोड़ोन एन, ठीक रई चाला अयो, नोड़ा दी दव लेखा, तो दव लेखा होरमा गे जिया काया नीन निराल ननके अयो, एन सत गही धरम हिकन बेटी, झूठा कभी मल्ले एन, सत गही धरम एन होओन बेटी, और दव लेखा डहरे एन एदोन, ठीक रई चाला अयो, निंग्है दिल दुआ लेके, जय धर्मेस नींदम बआ कुल्ला, एंग्है जिया काया नीन पवित्र नना गे निमती ने, जय धर्मेस। कुछ होरमारिन बरचका आयो बाबारिन, दाई बगारिन, दादा बगारिन जय धर्मे। जय धर्मे। एंग्है नामे हिके सबिता उराँव, एम कुल्लू पद्दन ती बरचका रअदम। और जब से ददस गही ख़ेक्खे तुरु एम झंडा होचकम, तब ते एमा गे सुख शांति ख़क्खरा लगी और अन्न धन हुरमी नू पूरा मना लगी। चाला अयो ओन्द्रा एमन इसन चाला ददस गही धरम एड़पा गुसन। अब इन्दम बआ के बातन अंत नन्दम। जय धर्म। जय धर्म। हे चाला अयो, एम होरमम संगे संगे पूजा नना लगदम। एम्है पूजन स्वीकार ननके। और ई अड्डन ती धरम अड्डन ती होरमम गे शांति चिके चाला अयो एमा। शांति चिके चाला अयो एमा। हे चाला अयो, हे चाला अयो। उल्लो, उल्लो, पद्दन ती, पद्दन ती, बरचका, बरचका, ईर गे हूँ, ईर गे हूँ, ई अड्डन ती, ई अड्डन ती, शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। चचकोपी, चचकोपी, पद्दन ती, पद्दन ती, बरचका, बरचका, होरमर गे, होरमर गे, शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। गुचा बया समाज सेवा ननो, गुचा बहिन धरम सेवा ननो, चितरंजनस गही अगुवा नू, चितरंजन दादास गही अगुवा नू। गुचा बया समाज सेवा ननो, गुचा बहिन चाला सेवा ननो, चितरंजन दादास गही अगुवा नू, चितरंजन दादास गही अगुवा नू। संगे संगे कालोत, जमे जमा कालोत, चितरंजनस गही दादास गही डहरे नेदका नू, धरम डहरे नू। गुचा बया समाज सेवा ननो, गुचा बहिन चाला सेवा ननो, चितरंजन दादास गही अगुवा नू, चितरंजन दादास गही अगुवा नू। सिरा सीता कालोत नमा चाला टोंका कालोत, दादास गही संगे संगे। सिरा सीता कालोत नमा धरम टोंका कालोत, धरम दादास गही संगे संगे। गुचा बया चाला सेवा ननो, गुचा बहिन धरम सेवा ननो, चितरंजन दादास गही अगुवा नू, चितरंजन दादास गही अगुवा नू। मिली जुली कालोत एकजुट मनो, धरम नमन बचाबओ, मला समाज नमन बचाबओ। गुचा बया समाज सेवा ननो, गुचा बहिन धरम सेवा ननो।